ए बेरा इ लोग मछरियन खानी एकदम तलबलाइल बालो, लेकिन इ नहीं खेलो जानत कि जब पवन सिंह अयन नु त केहू दिखी ना। ए बेरा 1.5 मिलियन 4 मिलियन ट्रेंडिंग लगत नु, इंतजार करलो जब पवन सिंह अयन त केहू दिखी ना। एही के बारे में हमनी के बात करे वाला बन चमचा ऐसन ऐसन बड़ा ऐसन वीडियो बनावत रसन। हम ना सोचले नहीं कि हम वीडियो बनाई, लेकिन भैया वीडियो बनावे के पड़ता कैसे के एकनी के खोद रहल बाड़सन त लसन हम तनी के दिखाओ तनी का। सबसे पहिल का बात कि 5 करोड़ के गाना बनता, 500 प्लस डांसर में बालो। एगो याद होई कि हमार धुरंधर भैया सोचले रहलन कि हम 500 प्लस डांसर लेके जौन बा की वीडियो बनाएम आ पवन सिंह कर देलन। तू लोग सोचले हो बालो कि कोनो बॉलीवुड के हीरोइन आके भोजपुरी में नाचो, उ पवन सिंह कर देलन। ठीक बा, तो हई ये बेरा जितना छटपटाता लोग कि नया साल के गाना हो गई, चाहे उ हऊ अक्षरा होकस, चाहे खेसारी भैया के चमचा होकस, जितना जना छटपटाता लो जब पवन सिंह अयन त केहू लौकी ना। भैया यही पर ओरा का कह मिलो, इतना छटपटाता लो, इतना उत्पात मचैले वालो, पवन सिंह शांत बड़ा नहीं बेरा रोरा यही पर का कह। सबसे पहले बता दी कि खेसारी लाल यादव के गाना जौन बा की मुर्गा वाला आइल बा, तो भैया इ तो एक गो वर्जन हमेशा देत रहेले, इनका लगे कुछ नया अपडेट ना रहेला। जैसे उजारका मुर्गा अगलो साल इनकरा ना चिन्हाइल जे कौन मुर्गा है, एहू साल तसलिया मुर्गा मुर्गी गौले बड़े। तो इनका नया साल के मतलब इनका होला मुर्गा मुर्गी, इ नया साल के मतलब इनका मुर्गा मुर्गी छोड़ के दोसर कुछ हो नहीं के सकत। तो हम इनका गाना पर उ टिप्पणी नहीं करे के चाहत। ऐसे बात रहल मिलियन के, तो पहले इ देखी कि अभी मार्केट में के कर गाना आइल बा। पावर स्टार पवन सिंह के गाना आइले कितना दिन हो गए, तो बीच में लोग खाली बात टिप लेता, अरे पवन सिंह के साथ आओ तब न दिखेगा। देखी एक और बात हम बताओ तनी कि अगर इनका देखे बा अपन औकात तो 2 दिन रुक के रिलीज कैले रहत के जाओ ना बेरा रिलीज करिए, लेकिन सब जना के जवाब धीरे धीरे पावर स्टार पवन सिंह ओह दिन दे दिए। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह इ जोन गाना लेके आ रहल बड़े, इ तो इनका लो से बहुत बड़ा बा। ऐसे बा इनकर हुआ गाना देखी वीडियो देखम नु, एगो माने हई रेथी पर शूटर पर मोय गाना खत्म कर देले बड़े। इ हो आ जोन एक्ट्रेस भी उ हो, काई में अपडेट दिखता, कुछ दिखता, एगो लोकेशन पर मोय चीज खत्म बा। इ सब छापो तरे इ और कोनो बात नहीं है। देखी अब मिलियन के बात करनी है चाहे औकात के बात करनी है, तो बाबू देखे के बाद तो 2023 के पूरा लिस्ट उठा के देख लो। वर्ल्ड में 2 नंबर, इंडिया में 1 नंबर के पवन सिंह। देखिए सबसे पहले हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह को अब बोले लेना, इनकर एगो गाना अगर एक दिन में 2 मिलियन चल जाई तो या के लगे बक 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 फेसबुक पर करे, तो उ सब काम पावर स्टार पवन सिंह हमनी के अगर नौखी सन बोला तो हमनी के खोदे के कोशिश मत करो, हमनी के जगावे के कोशिश ना, तो हमनी के जब बोले तो पता बा सब के मुंह बंद हो जाए। ठीक बा, पावर स्टार पवन सिंह के गाना ही बहुत ही जबरदस्त आ रहल बा। ये गाना जो पवन सिंह के आवता है, गाना से खेसारी लाल यादव के कोनो तुलने नहीं है, तुलना नहीं है। ऐसा नहीं है कि कहाँ 2 करोड़ रुपया खर्चा करके बनतरी से गाना 1 करोड़ करके, आ कहाँ 35,000 में ऑडियो वीडियो सब फाइनल। हमने के तुलना करे के नहीं सोचा, लेकिन तुलना जब लागल बाड़ वही। सबसे पहले हम बता दी कि तुलना ऐसे नहीं कर सकत कि भाई वो सनी लियोनी के संग लेके आवत रहे, आ तू एगो ऐसा एक्टर के जेकरा संग सब गनवा आवत तार लोग के, तो इस एक्टर खराब नहीं किया हमने नहीं कहत, लेकिन एगो एक्टर भोजपुरी इंडस्ट्री के एक्टर के संगे खर्चा काम करे में तारा 1000 रुपया खर्चा बा, 30 से 35 हजार में सब काम हो जी। बाकी खोदा लो मत, समझ गए लोग बोलो।